प्रदेश म 6 बछर बाद यूथ कांग्रेस के होवइया चुनाव बर जोर-शोर से करे जावत हे तियारी। 12 मई से 12 जून तक यूथ कांग्रेस करही ऑनलाइन मेंबरशिप अउ चुनाव बर वोटिंग। प्रदेश म नक्सली मन के उत्पात हे जारी। एक बार फेर दंडकारण्य बंद के दौरान करिन कायराना हरकत। इतवार रात सुकमा जिला के सरीवेल्ला गांव के सड़क म एक यात्री बस ल करिन आगी के हवाले। बस पूरा तरह जल के होइस राख। कोरबा बालको वन परिक्षेत्र के जंगल म महुआ बीने गए एक महिला ऊपर दू भालू मन करिन हमला। महिला के शरीर से मांस नोच के बुरा तरह करिन घायल। डायल 112 के मदद ले अस्पताल म कराए गइस भर्ती। लोगन से ठगी होए म कार्रवाई करइया अउ ठगी के शिकार होए ले बांचे बर जागरूक करइया पुलिस विभाग के कर्मी खुद होइस ठगी के शिकार। राखी थाना म पदस्थ महिला एएसआई ठग के जाल म फंस के गंवाइस 60,000 रुपया। नवा रायपुर म किसान आंदोलन ल बलपूर्वक बंद कराए जाए ल भाजपा बताइस सरकार के बर्बर कार्रवाई। प्रवक्ता संजय श्रीवास्तव कहिस, अपन झूठा वादा से बांचे बर पुलिसिया कार्रवाई करा के देखाना चाहत हे डर। आम जनता ल बिजली बिल पटाए म होवत समस्या अउ उचित व्यवस्था बर एक बार फेर प्रीपेड मीटर लगाए जाए के बनाए जावत हे योजना। योजना के शुरू हो जाए ले खपत के पहिली कराना होही मीटर ल रिचार्ज। महादेव आईडी से जुड़े सबसे चर्चित नाम सौरभ चंद्राकर समेत आठ लोगन के बढ़ने वाला हे मुश्किल। दुर्ग पुलिस इंखर खिलाफ सट्टा समेत अन्य धारा के मामला करिस दर्ज। रायपुर अउ बिलासपुर के कई बड़े उद्योगपति अउ सराफा कारोबारी के नाम आवत हे आघू। आज प्रदेश के कई स्थान म अंधड़ के साथ गरज चमक अउ हो सकत हे बरसा। एक दू स्थान म हल्का बरसा या गरज चमक के साथ छींटा पड़े के हे संभावना। मौसम विभाग जारी करिस अलर्ट। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म गांजा तस्कर के खिलाफ पुलिस करिस बड़का कार्रवाई। गाड़ी म भर के ले जावत 20 क्विंटल ले जादा गांजा करे गइस जब्त, जेकर कीमत हे 4 करोड़ ले जादा। मामला म अलग-अलग जगह ले नौ तस्कर मन ल करे गइस गिरफ्तार। पाछू 8 दिन ले जारी बालको ठेका श्रमिक मन के हड़ताल होइस खत्म। अपन विभिन्न मांग ल लेके बालको प्लांट के बाहिर मजदूर मन करत रहिन प्रदर्शन। रामपुर विधायक ननकीराम कंवर समेत जिला प्रशासन के बालको प्रबंधन से बात करे म बनी सहमति अउ आंदोलन करे गइस खत्म। बलौदाबाजार जिला के रवान क्षेत्र म बिहनिया हाथी के हमला ले श्रमिक के होइस मौत। श्रमिक महासमुंद जिला के रायतुम के हे निवासी। फेंसिंग तार बांधे जावत श्रमिक के गुस्साए हाथी ह पटक-पटक के लिहिस जान। बेमेतरा जिला के बेरला थाना क्षेत्र म गश्त म निकले पुलिस चोर गिरोह ल पकड़े म पाइस सफलता। एक नाबालिग समेत चार आरोपी ल करे गिस गिरफ्तार। आरोपी मन तीन जगह ले लोहा चोरी कर जावत रहिन रायपुर। पकड़े गए आरोपी म से एक हे नाबालिग। छत्तीसगढ़ के स्कूल म अब पढ़ाए जाही गुरु तेग बहादुर जीवनी। गुरु तेग बहादुर के 400वां प्रकाश पर्व म मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस घोषणा। सिख समाज के प्रथम गुरु संत गुरु नानक देव के छत्तीसगढ़ से जुड़े स्मृति ल चिरस्थायी बनाए बर गढ़ फुलझर ल बनाए जाही पर्यटन स्थल। राज्य सरकार ह आईपीएस अफसर मन के प्रमोशन ल दिहिस हरा झंडी। आईपीएस राजेश मिश्रा स्पेशल डीजी, दीपांशु काबरा बनिस एडीजी। त उहें 2004 बैच के नेहा चंपावत, अजय यादव, बद्री नारायण मीणा अउ डॉक्टर संजीव शुक्ला आईजी के पद म होइस प्रमोट। मुख्यमंत्री भूपेश बघेल राजधानी रायपुर म राष्ट्रीय सहकारी सम्मेलन अउ राष्ट्रीय पुरस्कार वितरण समारोह के करिस शुभारंभ। छत्तीसगढ़ राज्य सहकारी बैंक अउ National Federation of State Cooperative Banks द्वारा पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म सम्मेलन के करे गए आयोजन। बिलासपुर मस्तूरी थाना क्षेत्र के मल्हार म तार से गला घोंट के बहू के हत्या करइया पति, सास अउ ससुर ल पुलिस करिस गिरफ्तार। बहू के मौत ल ससुराल वाला मन फांसी लगा के आत्महत्या करे के बताए रहिस झूठा कहानी। 2 महीना बाद पोस्टमार्टम रिपोर्ट आए म हत्या के खुलिस राज। कोंडागांव जिला मुख्यालय म भाजपा पूर्व मंत्री लता उसेंडी लिहिस प्रेस कॉन्फ्रेंस। ये दौरान प्रदेश सरकार के गोबर खरीदी योजना ऊपर भ्रष्टाचार के लगाइस आरोप। कोंडागांव नगर पालिका म लाखों रुपया के गोबर खरीदी म फर्जी दस्तावेज दिखा के कहिस, घर म गाय नइ, लेकिन लाखों के बेचे जावत हे गोबर। अचानक 22 ट्रेन ल रद्द करे जाय के रेलवे के फैसला ले आम लोगन ऊपर टूट पड़े हे मुश्किल के पहाड़। आम जनता के परेशानी ल लेके बिलासपुर विधायक शैलेश पांडे रेलवे महाप्रबंधक आलोक कुमार से मुलाकात कर ट्रेन मन के परिचालन जल्द शुरू करे के करिस मांग। ट्रेन के परिचालन जल्दी शुरू नइ होही त विधायक ह उग्र आंदोलन के कहिस बात। मौसम विभाग ह लू चले के जारी करिस चेतावनी। 26 से 28 अप्रैल तक अधिकतम तापमान म 3 डिग्री सेल्सियस तक हो सकत हे वृद्धि। 26 अप्रैल से प्रदेश म लू जइसे स्थिति बने के शुरुआत होय के हे संभावना। मौसम विभाग जारी करिस गाइडलाइन। गृह विभाग के रैली, जुलूस अउ राजनीतिक कार्यक्रम बर बनाए गए नवा नियम ऊपर भाजपा प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह प्रतिक्रिया देत हुए एला कांग्रेस के हताशा के बताइस परिणाम। साय कहिस, अंग्रेज मन भारतीय लोगन के आवाज दबाए बनाइस रौलट एक्ट। प्रदेश म सरकार अइसे ही करत हे काम। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।